देवनो दावीद केळ करार। शाऊल इस्राएल लोकुनो पहिलो राजो थो। जिम इस्राएल लोकुन हुनो थो, इमच यो उच्चो अन सुंदर थो। इस्राएल पर शाऊले कैक वरस लगे राज्य कर्यु, पण बादम यो एक दुष्ट राजो बनी गयो अन हिये देवने आज्ञा माने कोनी। करीन देवे हिनी जगह पर राज्य कराना वास्तर एक दुसरा आदमीन निवड्यो। देवे शाऊलना बाद दावीद नामना एक इस्राएली जवानन राजो होवाना वास्तर निवड्यो। दावीद आ बेथलेहम नगर मनो एक बग्यो थो। हिये आपना बाना मेंढरा चरावनी वक्त घणीच बार मेंढराव पर हमलो करनारा वाघून अन अस्वलून जीवती मारी डाले थे। दावीद आ देवनो डर माननारो नम्र अन धर्मी आदमी थो। जद दावीद हाक्या जवानच आदमी थो, तो हिये लंबा चौड़ा गोलियतना विरोधम लड़ाई करी। गोलियत एक चांगलो शिपाई थो। यो घणो ताकतवान अन लगभग 3 मीटर लंबो थो। पण देवे गोलियतन मारवाम अन इस्राएलीवन बचावाम दावीदनी मदत करी। हिना बाद दावीदये इस्राएलीवन हिवना दुश्मनूती घणीच बार जिताया। दावीद एक मोठो शिपाई हुई गयो थो अन ही घणीच लड़ाईम इस्राएली सेनानी मदत करी अन लोकुये हिनी घणी बड़ाई करी। लोक दावीदनी बड़ाई मारू करच आ एकीन शाऊल हिनेती जलान लाग्यो अन शाऊले घणीच बार हिन जीवती मारानी कोशिश करी। करीन दावीद हिनेती अन हिना शिपाईती लपाना वास्तर जंगलम चल्यो गयो। एक दन जद शाऊल अन हिना शिपाई दावीदन धुंडू कर्या, तो शाऊल एक भोयारम गयो। यो योज भोयार थी जिनाम दावीद लपी रह्यो थो। पण शाऊलन यो दिश्यो कोनी। हाक्या दावीद शाऊलना कन्हस थो अन यो हिन मारी सकतो थो, पण हिये आम कर्यु कोनी। पण हिना बदलाम दावीदये हिना कपडाना कोंटान फाड़ी लिदो अन आ साबित कर्यु क यो राजो होवाना वास्तर शाऊलनु खून करनारो कोनी। आखरी शाऊल लड़ाईम मरी गयो अन दावीद हिनी जगह पर इस्राएलनो राजो बनी गयो अन यो घणो चांगलो राजो थो अन लोक हिनेती घणा प्रेम करता था। देवे हिन आशीर्वाद दिदो अन यो परिपूर्ण हुई गयो। दावीदये घणेच लड़ाई करे अन देवे इस्राएलना दुश्मनून हरावाम हिनी मदत करी। दावीदये यरूशलेमन जीत्यु अन हिन आपणी राजधानी बनाई लिदी। दावीदना राज्य कराना दनुम इस्राएल देश ताकतवान अन धनी बनी गयो। दावीद एक आराधनालय भांदान देखू कर्यो, जिनाम सबन इस्राएली आईन देवनी आराधना करी सक्या पाहिजे अन बलिदान करी सक्या पाहिजे। लगभग 400 सालती लोक मोशे भांदेला समागमना मंडपम देवनी आराधना करू कर्या अन बलिदान चढावू कर्या। पण देवे नाथान नामना एक भविष्यवक्तान दावीद आड़ी आम बोलाना वास्तर मोकल्यो क तू लड़ाई लड़नारो आदमी रहवाना पायती मारा वास्तर आराधनानु घर कोनी भांदी सकनारो, पण तारू लड़कू यो आराधनाना घरन भांदशेन अन म तुन घणो आशीर्वाद दीस। ताराच वंशा मनो एक आदमी मारा लोकू पर हमेशाना वास्तर राज्य करशेन। हमेशाना वास्तर राज्य करनारो आ दावीदना वंशा मनो एक आदमी म्हणजे मसीहा रहशेन। मसीहा आ देवनो निवडेलो आदमी रहशेन, जो पृथ्वी परना लोकुन हिवना पापूती छोड़ावशेन। दावीदये आम हाक्या बरोबरच हिये देवनो धन्यवाद कर्यो अन हिनो जय जयकार कर्यो। किमक देवये हिन आ मान अन घणो आशीर्वाद देवानो वचन दिदो थो। देव आ कद करशेन हाना बाराम दावीदन काईच मालूम कोनी थो। पण मसीहा आवाना आगल इस्राएली लोकुन लगभग 100 वरस लगे हिनी वाट देखणू लाग्यू। दावीदये न्यायती अन विश्वासती घणाच वरस लगे राज्य कर्यु अन देवे हिन आशीर्वाद दिदो। पण तरी बी हिये हिना जवानीना आखरीम देवना विरोधम घणु भयानक पाप कर्यु। एक दन जद दावीदना सबन शिपाई लड़ाईना वास्तर बाहेर जाई रह्या था, तद ही हिना राजमहेल मती एक सुंदर बाईन नाहतानी देखी। हिनु नाम बतशेबा थू। हिये दुसरा आड़ी ना देखता यो बाईन हिना कन लावाना वास्तर कोईन तरी मोकल्यो। यो हिना कन सुयो अन फेरी हिन हिना घर मोकली दिदी। फेरी काई दन्ना बाद यो बाईये दावीदन निरप मोकल्यू क म बजीवनी छू। अन बतशेबानो वाघरी आ दावीदना सबन चांगला शिपायू मती एक थो। दावीदे उरियान लढाई मती वापस बुलायो अन हिन बोल्यू क तू तारी बाई केड़ रह। पण हिन आम वाट्यू क दुसरा शिपाई लढाई लढू करच अन म घर जाईस तो आ चांगलू काई कोनी। करीन हिये घर जावान मना करी दिदू। करीन दावीदे हिन वापस लढाई म मोकली दिदो। अन सिपाईना अधिकारीन बोल्यू क हिन आवी ठिकाण पर मेलजे, जहाँ दुश्मन सबंती ताकतवान रदा पाहिजे। अन यो लढाई म मारवा म आयो पाहिजे। उरिया मर्याना बाद दावीदे बतशेबा केड़ यहाँ कर्यो अन फेरी हिये दावीदना लडकान जलम दिदो। दावीदे करेला पापना पायती देवन घणो राग आयो। अन देवे नातान भविष्यवक्तान दावीदाडी मोकलीन हिन बोल्यू क तुहे करेला पाप आ केतर खराब छ। फेरी दावीदे हिना करेला पाप पर पश्चाताप कर्यो अन देवे हिन माफ करी दिदो। फेरी मर्या तके बी यो हिना जीवनना आखरीना दनु म बी देवनी आज्ञानु पालन करतो रह्यो। पण पापनी क्षमाना बदला म दावीदनु लडकू मरी गयू। हिना बदला म दावीदना मर्या तक हिना परिवार मना कैक लोक हिना केड़ लढता रह्या अन दावीदनी ताकत बी घणी कमी हुई गई थी। जरी दावीदे देवना विरुद्ध म काम कर्यू, पण तरी बी देव आपनो वचन पूरो कराना वास्तर विश्वास योग्य रहदो, जो ही दावीदन दिदो थो। फेरी बतशेबान एक दुसरू लडकू हुयू अन हिये हिनु नाम शलमोन मेल्यू।